सब काफी है। बताइए मेरा जितना हमारे साथी संगत है सब नाम डुबा दीजिएगा आप लोग। बताइए तो इधर इधर हो रहा है गर्दा गर्दा और उधर हो रहा है हट तो झुमरियत गेलै है अबरी कोच गेलै है सोहर। और एक बार झूम के और कहना और प्यार से बोला भी सब कुछ देबो, प्यार से बोला भी सब कुछ देबो, दारू जदी पिया भी अड़े कुछ देबो, दारू पी के ये में अड़े कुछ देबो, दारू जदी पिया भी। अरे अरे प्यार से बोला भी सब कुछ देबो, प्यार से बोला भी सब कुछ देबो, अरे दारू जदी पिया भी अड़े कुछ देबो, दारू जदी पिया भी तो। ओहो झूम के बाप रे बाप, ओहो अदब गर्दा गर्दा हो जाओ। हो क्या बात है मिष्टी जी, एकदम गर्दा करके। ओहो अरे जियो, वाह वाह। आहा ठीक है, हम पहले बताए थे कि एकदम आप लोग पैसवा कुर्सिया के असूल करके मानिएगा। देखिए कैसे होगा ऐसे बताइए तो। एक बार तनी साथ हो जाए, तनी जोरदार ताली के साथ भी तनी हिम्मत बढ़ना चाहिए। ऐसे कंजूसी कीजिएगा तो कैसे होगा। हम लोग कल आएंगे, अच्छा हम लोग कल आएंगे, परसों आएंगे, कल के दखले तो एक बार सब गोटी झूम नाच के एकदम साथ दीजिए। तब देखिए तो हमारे माताएं लोग कितना साथ दे रही हैं सब। हाँ ठीक, जनकपुर वाला गाएंगे। अरे ये कहना एक बड़ा सुंदर भाव है। और हो तो रो दुख न ध्यान देबोगे, हो तो रो दुख न ध्यान देबोगे, अरे जैनी के खनी नियर सान। ओहो जियो, आहा बाबा, ओहो क्या बात, जियो वाह वाह। अरे ससरा के देबै लोटा बनिया ससुया के खिलाइबै हो ना। अरे ससरा के देबै लोटा बनिया ससुया के खिलाइबै हो। लेकिन सास पर तनको आस न खो, ये सब देखो न एकदम लगो तू, लगो तू कि सास ससुर से लड़ाई करके आलत हूँ एकदम से। ई कैसे होगा मिष्टी जी, खाली दो चार गो आपका ननदियन साथ दे रही है, बाकी सब टुकुर टुकुर ताक रही हैं। हर टुकुर टुकुर देखला से कुछ ना होई, हर चुपचाप बैठला से कुछ ना होई, कि जब ले ठुमका ना लगैबू माना खुश ना होई। तो एक बार दम झूम नाच के और कहना है हर ससरा के देबै लोटा पनिया ससुया के खिलाइबै हो ना। हर ससरा के देबै लोटा पनिया ससुया के खिलाइबै ना। अरे देवरा के, हर देवरा के, हर देवरा के जिया तरसैबै ननद हजिया जा रबै हो ना। हर देवरा के जिया तरसैबै ननद हजिया जा रबै हो ना। क्या बात, ओहो जियो झूम के एक बार करता करता। आहा आहा एकदम ठेला ठेली नहीं। जाओ वाह वाह। आहा क्या बात, झूम के। ओहो जियो वाह वाह। अरे ककर खातिर रिंदबै मछरिया के करा के खिलाइबै हो ना। अरे ककर खातिर रिंदबै मछरिया के करा के खिलाइबै हो। देखिए लेकिन डिंपल जी आपका ननद लोग साथ दे रही थी, लेकिन उधर सास लोग ने एकदम एकदम से का कहें, लेकिन आपका देवर लोग भी एकदम गर्दा गर्दा कर दिए, ये बात देख लिए हम। वाह काजी, ओहो कोई डरता ही रे, कोई बोलता रे, कोई बोलते रे। अच्छा के बोलता है? अच्छा कहती का है, अरे के कर खातिर रिंद बई मछरिया, अरे के करा के खिलाई बे हो ना, अरे ककरा के जिया तरसई बे, के करा जिया जा रबे हो ना। और आप लोग बैठ जाएंगे फिर से बहुत अच्छे अच्छे झांकी के साथ। अभी माँ दुर्गा का झांकी जो शेर पर सवार होके आएंगी इस गाने के बाद, देखिएगा उसके बाद फिर से आनंद रहेगी। और कहना है, आइए डिंपल जी, और कहना है, अरे के कर खातिर रिंद बई मछरिया, के करा के खिलाई बे हो ना। अरे ककर खातिर रिंद बई मछरिया, के करा के खिलाई बे हो ना। अरे ककरा के, अरे ककरा के जिया तरसई बे। जय हो, जय हो। क्या बात! ओहो, जय हो, जय हो। वाह! ओहो, और तनी एक बार वो झुमरिया में आ जाइए बस, तनी हथवा जोड़ के अंतिम होकर बाद फिर दुर्गा जी के झांकी रेडी है। आइए डिंपल जी, और कहना है, अरे भैंसुर खातिर रिंद बई मछरिया। देखिए भैंसुर जी आपका उधर बैठे हैं, वो भैंसुर कम है, भैंसासुर ज्यादा है। एकदम है, एकदम। लेकिन जे हथू अपने हथू, भैंसुर रहतू चाहे भैंसासुर रहतू, अपन अपने हो। आइए बड़ा सुंदर भाव, तनी हाथवा जोड़ के और कहना का है, अरे भैंसुर खातिर रिंद बई मछरिया, गोतिनी के खिला बे हो। अरे भैंसुर खातिर रिंद बई मछरिया, गोतिनी के खिलाई बे हो ना। अरे देवरा के, अरे देवरा के, अरे देवरा के जिया तरसई बे, ननद जिया जार बे हो ना। ओहो, अरे अरे सुखल जे शरीरिया, पिया तोर कमरिया, ढील भेलो यगवाडा। अरे सुखल जे शरीरिया, पिया तोर कमरिया, ढील भेलो यगवाडा। अरे मेरे में पिया न तय जलादी, पियल छोड़े गजवाना। अरे मेरे में पिया न तय जलादी, पियल छोड़े गजवाना। अरे पियल नहीं छोड़ेंगे कैसे हम जिएंगे, कुछ न होगा गजवा से। अरे पियल नहीं छोड़ेंगे कैसे हम जिएंगे, कुछ न होगा गजवा से। अरे ढेर जनी फुलहबी के जनिया, काट दे बोटकवा से। अरे ढेर जनी फुलहबी के जनिया, काट दे बोटकवा से। ओहो क्या बात! ओहो के जिया तरसैबै के करा जिया जा रबै हो ना। हर के करा के जिया हेलो वाह। हर के करा के हर जिया तरसैबै, हर ककर जिया जा रबै हो ना।